से अब मंच पे उतर रहल बाड़न ऊ प्रतिभागी जिनकर हीरो वाली अदा कई लोग के दिल पर बाण चलौले बा। का बाण इनकर गायकी के कातिलाना अंदाज कई लोग के घायल कैले बा। इनका के पिछला एपिसोड में मिलल रहे 20 नंबर का आज भी इनकर नंबर सब पे भारी पड़ी। का जलवा दिखाई है आज, तो जोरदार ताली के साथ स्वागत करी जिला गोरखपुर के छैला जितेंद्र सिंह अंशु के। प्रेम से बनल बाई दुनिया, प्रेम पे बा सबके अधिकार हो। जिंदगी भइले अन्हार हो। बाजी जीत के भी आपन हार हो गइल, बाजी जीत के भी आपन हार हो गइल। समझनी जेकरा के दिलदार पे वफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार पे वफा यार हो गइल। बाजी जीत के भी आपन हार हो गइल, हो बाजी जीत के भी आपन हार हो गइल। समझनी जेकरा के दिलदार पे वफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल। सोचनी कि तुहरा साथे जिंदगिया बिताईब, बाजी सहनाई दूल्हा बन के हम आईब। सोचनी कि तुहरा साथे जिंदगिया बिताईब, बाजी सहनाई दूल्हा बन के हम आईब। तोहरा नामे जिंदगिया, ओ तोहरा नामे जिंदगिया बेकार हो गइल। समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल। बाजी जीत के भी आपन हार हो गइल, बाजी जीत के भी आपन हार हो गइल। समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल, समझनी जेकरा के दिलदार बेवफा यार हो गइल। वाह बेटा वाह वाह। आज हमरा एगो फिल्म इंडस्ट्री के मशहूर फनकार मोहम्मद अजीज के याद आ गई। सर क्या बात है सर, ने दिल की बात अपनी छीन ली। क्या बात है बेटा, क्या बात है, सच्ची मेरे दिल की बात आपने सुन ली, ये बहुत बड़ी बात है। आज समस्त भोजपुरिया जगत सुनत हुई हैं और नाच करत हुई हैं तोरा जैसन लाल पर। और एगो साथ में इहो कहब हम कि देखा हार जीत एगो अलग बात बा, लेकिन हम सब आज भाव विभोर हो गई। इंदु जी क्या कहीं, सबके आवाज अलग अलग तरह के बा, लेकिन सच में जितेंद्र मोहम्मद अजीज साहब के हम बहुत बड़ा फैन बानी। और वो याद तू दिला दिला उनकर, कमाल, सुपर्ब। खुश रह बाबू। तो दोनों मिलके दी का। हाँ
1 2 3 गो 20। एक बार जयकारा लगाएं बाबा गोरखनाथ की। जी बेटा, ऑल द बेस्ट। सोचनी की तोहरा साथे जिनकिया और एक लड़की होने के नाते हमरा के ये लागत है कि आज टीवी के सामने जितनी भी लड़कियां होंगी वो सब दिल से रो रही होंगी। इतना अच्छा गाया। 20 में 20, पिछले बार 20 यानी 40। आप हो गई बस सेफ। तो एंजॉय करी और जम के मेहनत करी, आगे की तैयारी करी। ऑल द बेस्ट। थैंक यू।